भेरो बिलावल सां मिलण थी चाहियां। हिकिड़ी मयार रहिजी वई आहे, आख़िरी मयार। बिलावल साहब, चाय पियो। चाय रख ऐं वे। हे ॾिस अख़बार में छा आहे? चाय सूरत-हाल ॾाढी ख़राब थी वई आहे। कबीलाई छेड़े जो ख़तरो थी पियो आहे। असांजे ॻोठ जे भर पासे तुंहिंजे कबीले जे माण्हुनि लॾणु शुरू कयो आहे ऐं ईअं असांजे कबीले जा माण्हू उन्हनि ॻोठनि मां निकिरणु शुरू थी विया आहिनि, जिन में तव्हांजे कबीले जे माण्हुनि जी अक्सरियत आहे। छो आयशा, तूं मायूस थी वई आहीं? तोखे मायूस ॾिसी अलाए छो मुंहिंजी दिलि ॿुॾण लॻी आहे। पर छो? डप थो लॻे किथे तूं। न चरी, मां तोखे छॾण जो तसवुर बि नथो करे सघां। अजायो इन्हनि वहमनि ऐं वसवसनि में न पओ। तूं ॻणती छो थी करीं? तूं मूंखां वधीक थो ॼाणी। इन्ही कबीला रीतियुनि जे करे छा मां छा थी वेंदो आहे। पर आयशा, मां तोसां गॾु आहियां। असांखे केरु अलॻि कंदो? माण्हू जे मर्चनि में घणी देरि लॻंदी आहे ऐं असीं त आहियूं ग़रीब। आयशा, ही कहिड़ियूं थी ॿाराणियूं ॻाल्हियूं करीं? पाण हिकु आहियूं, मां तोसां गॾु आहियां। ही अमीरी ग़रीबी का माना नथियूं रखनि। बस आयशा, दुआ कर त पाण ॿिन्ही जे ख़िलाफ़ ममण मचाईंदड़नि जा वात रुॻो बंदि थी वञनि। मां सभु सम्झां थी। पाण ॿिन्ही खे मारणु चाहींदा। अस्सलाम वालेकुम कमाल साहब। वालेकुम सलाम। खुश आयो। अल्लाह जी महिरबानी, सब ठीक है। ॿियो ख़बर कीअं अचण थी? सरदार साहब, हाणे मुंहिंजे कबीले जा माण्हू हथनि मां निकिता पिया वञनि। कमाल खान ॾाढी कोशिशि कई आहे, छोकिरो ऐं छोकिरी मिलनि ई कोन था। पर आख़िर छा थींदो? जोड़े खे त हर हाल में वापसि आणणो आहे। हाँ, पर कुछ शरारती माण्हू क़बाइली झगड़ो करणु चाहिनि था। पर जेकॾहिं असुल ॻाल्हि जी जड़ खे ख़तमु कबो त मां सम्झां थो सभु ठीकु थी वेंदो। कमाल खान, असां ॿिन्ही जी ॻोल्हा में लॻा पिया आहियूं। तव्हां पंहिंजे कबीले जे माण्हुनि खे रोकियो। प्रेस में मामिलो अचणु शुरू थी वियो आहे। सुभाणे का ॻाल्हि थी त असां सरदारनि ते छंडा पवंदा। सही ठीकु आहे। जेके ॿ टे हफ़्ता तव्हां चओ था, असीं सब्र कयूं था। कमाल खान, असांखे एतिरो कमज़ोर बि न सम्झो। पर मुंहिंजी राय आहे त असां सरदारनि खे राज ते कंट्रोल करणु घुर्जे, राज खे संभालणु घुर्जे।
कि जीअं खून ख़राबो न थिए। हाँ सरदार साहब, मां सम्झां थो त तव्हां तमामु घणी सरंदी पुॼंदी वारा माण्हू आहियो। मां तव्हांजी राय सां मुतफ़िक़ आहियां। छोकिरे ॿाराणी कई आहे, हुनखे आगो पीछो ॾिसणु घुरिबो हो। साईं पोइ हाणे मूंखे इजाज़त? बसि भारत अथव, ॿिन्ही खे हथु करे वेठो त मथे जो भार लही पवे। कमाल खान मानी तयार आहे। न बसि साईं, ॿियो माशाअल्लाह। महिरबानी। जावेद, हैदर बख्श, ॾे ख़बर कहिड़ा हाल आहिनि? कहिड़ियूं था ख़बरूं पुछो सरदार साहब, मूंखे त असुल ख़ौफ़ वरायूं बीठो आहे। तूं पंहिंजे पुट जा कीता थो लोड़ी। तॾहिं त चवां थो सरदार साहब, कुझु कयो। करीम आदम खोर थियो बीठो आहे, मूंखे त भउ आहे त कुझु करे न विझे। बाबा छा कंदो? या ज़रूरत थींदसि वध में वधि पंहिंजी छोकिरी मारींदो न ऐं पोइ वठंदो चटियूं। नियत ई हिनजी इहा आहे। हैदर बख्श खान, ॻाल्हि हिते बीठल न आहे। हाणे त हुन कबीले जे सरदारनि चङनि मुड़सनि असांजे ख़िलाफ़ सियासी रिथ जोड़ी आहे। मूंखे त इन ॻाल्हि परेशान करे विधो आहे। सरदार साहब, तव्हां वॾा आहियो बाबा, कुझु कयो। इन खां पहिरीं जो कुझु थिए पए, बिलावल खे हथु कयो। हैदर बख्श, हुनजो को ॾस पतो बि त मिले न। इस्लामाबाद खां बि हलियो वियो आहे। मूंखे थोरी खुड़क पई आहे त कराची में आहिनि। बिल्कुलु आहे, पर उहो हिकु ॿिनि माण्हुनि खे ख़बर आहे। कंहिंखे? सरदार साहब चवनि था त हिकिड़ो इस्लामाबाद जो माण्हू आहे जंहिंखे ख़बर आहे, ऐं ॿियो अली नवाज़ आहे जेको नंढे लाइ जो दोस्त अथसि, इनखे ख़बर आहे। अली नवाज़ खे ॿुधाइणु घुरिजे, ॿाराणी थो करे। इन करे सरदार साहब तव्हां वटि आयो आहियां, तव्हांखे सम्झायो ईअं न थिए जो। चङो हैदर बख्श, मां हुनखे सम्झायां थो। तूं बि ॻाल्हि दिलि में रखजांइ, कंहिंखे न ॿुधाइजांइ। इहा ख़बर कंहिंखे बि न पवणु खपे। इन्हनि खे हथु करे चइनि चङनि जे मार्फत इन मामले खे निबेरींदासीं। करीम बख्श, आ हितो भड़काई। हाणे हथ सेकण लाइ सभई अची गॾु थिया आहिनि। हा फ़क़ीरा, ॻाल्हि बराबरि गरी थी वई आहे, पर मुंहिंजो नालो बि करीम बख्श आहे। मां बि ॻाल्हि खे पंहिंजे हथ मां निकिरणु कोन ॾींदुसि। ने असांजे राज जा चङा मुड़ुस वरी पंहिंजी सियासत चमकाइण था चाहिनि। करणो छा आहे? अरे बाबा, ॻाल्हि सिधी आहे। कारनि खे को जहिड़ो छॾिबो आहे छा? हा, ॻाल्हि खरी आहे। भाउ करीम बख्श, जेकॾहिं बिलावल खे मारियोसीं न त उन्हनि जे कबीले में बि अरड़ा आहिनि। पंहिंजे सिरनि जो बि ख़ैर न सम्झजो। अरे ठहियो ठहियो, करीम बख्श जे साम्हूं वेही त 4 दिलियूं धारे वेंदो कर। बाक़ी अॻ में कारी मरंदी आहे ऐं उनजो एवज़ो सम्झो था न ॻाल्हि खे? ॿुधण में आयो आहे त सरदार पाण में मिलिया आहिनि। 100 वार मिलन सुमर, लख वार मिलन बाबा, उहे बि त ॿिन्ही खे वापसि आणींदा न। तव्हां ईअं सम्झो त इहो बि पंहिंजो कमु पियो थिए। बाक़ी मूंखे जेको करणो हूंदो उहो अहिड़ी तरह कंदुसि जो कंहिंखे गुमान बि कोन थींदो।